সনাতন ধর্ম অনুযায়ী অক্ষয় তৃতীয়া অত্যন্ত শুভ একটি দিন পৌরাণিক বিশ্বাস অনুযায়ী শ্রী বিষ্ণুর অন্যতম অবতার পরশুরাম এই দিনেই জন্মগ্রহণ করেন আবার মহাভারতে উল্লেখ আছে যে অক্ষয় তৃতীয়া তিথিতেই যুধিষ্ঠিরকে অক্ষয় পাত্র দান করেছিলেন ভগবান শ্রীকৃষ্ণ আর এই অক্ষয় পাত্রের খাবার কখনো ফুরোয় না তাই ভগবান বিষ্ণুকে খুশি করতে এবং আপনার পরিবারের সমৃদ্ধি ও সাফল্য বৃদ্ধি করতে সেই সঙ্গে অর্থের যে কোনো সমস্যা মেটাতে মাত্র নবার শ্রবণ করুন আমাদের ভিডিওতে দেওয়া ভগবান বিষ্ণুর এই রূপ পুজো মন্ত্রটি আর ভগবান বিষ্ণুর রূপটি স্মরণ করে মনে মনে বলতে থাকুন এই মন্ত্রটি সেই সঙ্গে জানান আপনার মনোকামনাটি দেখবেন খুব শীঘ্রই পূরণ হতে চলেছে আপনার মনোকামনাটি সেই সঙ্গে মিটবে আর্থিক সমস্যা ও আসবে সমৃদ্ধি মন্ত্রটি হল ও সন্তকার সুরশ বিশ্বধার গগন সদৃশং মেঘবর্ণ শুভঙ্গ लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिः धनगमं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वोलोकैको ॐ सन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं शूरिशम् विश्वधारं गगनसत्रिसं मेघवर्णं शुभङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिः धनगमं वन्दे विष्णुं भवभयहरं भयहरं भं शूरिशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिः धनगमं वन्दे विष्णुं भव सर्वोलोकैको ओम सन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं शूरिशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनम् योगिभिहि धनगमं वन्दे विष्णुं भवभयहरं भयहरं को ॐ न तन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं शूरिशम् विश्वधा मेघवर्णं शुभङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिः ध्यानगमं वन्दे विष्णुं भवभयहरं भयहरं सर्वोकैको न सन्तकार भुजगशयनं पद्मनाभं शूरिशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिनगमं वन्दे विश्व बुभयहरं सर्वुलोकैको ओम सन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं शूरिशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभङ्गम् लक्ष्मीकान्तम् मलनयनं योगिभिनगमं वन्दे विष्णुं भवभयहरं भयहरं ॐ सन्तकारं को भुजगशयनं पद्मनाभं शूरिशं विश्वधा मेघवर्णं शुभङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिः धनगमं वन्दे विष्णुं भवभयहरं भयहरं को ॐ सन्तकार भुजगशयनं पद्मनाभं शूरिशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिनगमं बन्दे विश्व भाई हर सर बोलो को न